अउ संगवारी हो, मैं ह फाइनली अभी पहुंच चुके हों सिरपुर के लक्ष्मण मंदिर, जे ह 1500 वर्ष पुराना हरे, जैसे कि आप मन देख सकत हो। अउ ये मंदिर ह संगवारी हो पूरा ईंट से बने हे, जैसे कि आप मन देख सकत हो। ये दे, यहाँ संगवारी हो बौद्ध के भी मूर्ति मिले गे हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे आप मन? उम्मीद करत हों कि आप सबो झन मस्त हो। आप मन के स्वागत है संगवारी हो मोर फिर से एक नए व्लॉग वीडियो में। त संगवारी हो, हमन अभी जात हन तुमगांव वाला रोड में, आप मन देख सकत हो। अउ मैं हों अभी महासमुंद में। अउ अभी संगवारी हो, मैं ह पहुंच गया हूँ तुमगांव। वहाँ हमन ला जाए बर पड़ही अभी राइट साइड तुमगांव से। त संगवारी हो, फाइनली मैं अभी पहुंच चुके हूँ सिरपुर। अउ सबसे पहले आप मन ला ले चलत हूँ प्राचीन काल के जो पत्थर के गुफा बने हे वहाँ, जेमे आप मन देख सकत हो, ये मेन द्वार ए, जेमे कृष्ण भगवान के मूर्ति बनाए गे हे। त बने रहो संगवारी हो वीडियो में। सबसे पहले आप मन ला ले चलत हूँ यही मंदिर ला, आप मन देख सकत हो। अउ ये मंदिर में संगवारी हो श्री कृष्ण भगवान अउ राधा मैया के मूर्ति स्थापना करे गे हे, आप मन देख सकत हो। अउ ये दे मेर गुफा मार्ग लिखा हे, त बने रहो वीडियो में। ये हरे संगवारी हो गुफा, जेमे श्री जगन्नाथ भगवान के मूर्ति बनाए गे हे, मूर्ति स्थापना करे गे हे। अउ सेकंड में अब मैं आप मन ला ले चलत हों संगवारी हो श्री गंधेश्वर नाथ महादेव मंदिर, जेमे सावन के दिन में सब श्रद्धालु मन जल चढ़ाए बर आथे। त ले चलत हों आप मन ला श्री गंधेश्वर नाथ महादेव मंदिर। अउ ये हरे संगवारी हो श्री गंधेश्वर नाथ महादेव मंदिर जाए के मेन द्वार। अउ आप मन ला ले चलत हों अंदर में मंदिर के। ये मंदिर हरे संगवारी हो श्री गंधेश्वर नाथ महादेव के। ये हरे संगवारी हो श्री गंधेश्वर महादेव, आप मन देख सकत हो। अउ यही मंदिर में संगवारी हो बहुत सारा प्राचीन मूर्ति हे, आप मन देख सकत हो। श्री गंधेश्वर महादेव मंदिर के जस्ट सामने में संगवारी हो एक अउ मंदिर बनाए गे हे, वहाँ ले चलत हों आप मन ला। तेमे बहुत सारा शिवलिंग स्थापना करे गे हे। भीड़ भड़ाका कब रहिथे महाराज? सावन। हाँ। इहाँ संगवारी हो बहुत सारा मंदिर बनाए गे हे। अउ इहाँ संगवारी हो सिरपुर में एक अउ मंदिर हे सुरंग टीला, आप मन देख सकत हो। अउ एमे अभी काम चलत हे, ओकर वजह से मंदिर में आना जाना बंद कर दे हे। अउ ये हरे संगवारी हो सुरंग टीला, आप मन आहू त इहाँ जरूर से आ जाहू। अउ अब मैं आप मन ला ले चलत हों संगवारी हो सिरपुर के मेन मंदिर लक्ष्मण मंदिर, जिहाँ गर्भगृह में भगवान विष्णु के मूर्ति स्थापना करे गे हे। अउ लक्ष्मण मंदिर जाए से पहिली संगवारी हो, आप मन ला मैं ले चलत हों तीवर देव विहार, जेमे बौद्ध के मूर्ति स्थापना करे गे हे 2003 के। त बने रहो संगवारी हो कंटिन्यू, आप मन ला ले चलत हों अंदर। तो बौद्ध में संगवारी हो, ये जग पूरा जानकारी दे हे, बौद्ध के मूर्ति स्थापना करे गे हे 2003 में, पूरा डिटेल से जानकारी दे गे हे। त बने रहो संगवारी हो कंटिन्यू वीडियो में। अउ अब आप मन ला ले चलत हों मैं हा बौद्ध के मूर्ति स्थापना करे गे हे वहाँ। इहाँ संगवारी हो बहुत सारा मूर्ति खुदाई के दौरान मिले गे हे, आप मन देख सकत हो। अउ इहाँ बौद्ध देव के मूर्ति स्थापना करे गे हे। आप मन देख सकत हो। अउ अभी मैं पहुंच गया हूँ संगवारी हो सिरपुर के मेन लक्ष्मण मंदिर में। जैसे कि आप मन देख सकत हो, ए हरे मेन द्वार लक्ष्मण मंदिर जाए से पहिली वाला। अउ बाइक ला पार्किंग करे हन। त बने रहो संगवारी हो वीडियो में कंटिन्यू। अब मैं आप मन ला ले चलत हूँ सिरपुर के लक्ष्मण मंदिर के। सिरपुर में लक्ष्मण मंदिर जाए से पहली पूरा डिटेल से जानकारी दे गए हे। लक्ष्मण मंदिर जाए से पहली संगवारी हो आप मन ला कटवाए बर पड़ही टिकट 25 रुपया के। ये दे फर्स्ट में ही आप मन ला देखे बर मिलही टिकट वाला घर, जैसे कि आप मन देख सकत हो। अब ये हरे यहाँ के मैदान, पूरा ग्राउंड जे हरा भरा है, पूरा हरियाली। यहाँ संगवारी हो सिरपुर हा महासमुंद जिला के सबसे अच्छा पर्यटन स्थल है। आप मन यहाँ जरूर से आ जाहू। तो संगवारी हो, मैं फाइनली अभी पहुंच चुके हूँ सिरपुर के लक्ष्मण मंदिर, जे हा 1500 वर्ष पुराना हरे। जैसे कि आप मन देख सकत हो, ईंट के बनाए गए हे मंदिर ला। अउ ये मंदिर ह संगवारी हो ईंट से बने भारत के गिने चुने मंदिर हरे। अउ लक्ष्मण मंदिर के गर्भगृह में संगवारी हो भगवान विष्णु जी के मूर्ति स्थापना करे गए हे। अउ ये हरे संगवारी हो लक्ष्मण मंदिर के अंदर के भगवान विष्णु भगवान। अउ ये मंदिर ह संगवारी हो पूरा ईंट से बने हे, जैसे कि आप मन देख सकत हो, ये दे पूरा ईंट से बने हे। अउ ये मंदिर ह 1500 वर्ष पुराना हरे संगवारी हो, बहुत ही ज्यादा प्राचीन हरे। अउ यहाँ संगवारी हो भारतीय पुरातात्विक द्वारा खुदाई होए हे, जेमे बहुत सारा मूर्ति मिले गए हे। वहाँ ले चलत हूँ आप मन ला, त बने रहो कंटिन्यू वीडियो में। यहाँ संगवारी हो तीन ठो रूम बनाए गए हे भारतीय पुरातात्विक द्वारा खुदाई में जो मूर्ति मिले हे, ओकर लिए तीन ठन रूम बनाए गए हे, जैसे कि आप मन देख सकत हो, एक, दो, तीन। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, आप मन ला दिखात हो मूर्ति ला। ये मूर्ति हरे संगवारी हो भारतीय पुरातात्विक द्वारा खुदाई के दौरान पाए गए हे, ओ मन हरे, आप मन देख सकत हो। बहुत सारा संगवारी हो यहाँ स्तंभ वगैरह भी खुदाई के दौरान पाए गए हे, जैसे कि आप मन देख सकत हो। ये दे पिल्ला वगैरह भी हे। और मैं आ गया संगवारी हो दूसरा वाला रूम में, जैसे कि आप मन देख सकत हो। और ये सब लिखाए गए हे, पाषाण पट्टिका, 8वीं 9वीं शताब्दी, जैसे कि आप मन देख सकत हो। और बहुत सारा मूर्ति मिले गए हे संगवारी हो, और सब में पूरा डिटेल से जानकारी दे गए हे। ये नवग्रह पैनल, और ऐसे बहुत सारा पूरा मूर्ति मिले गए हे संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो। यहाँ संगवारी हो बौद्ध के भी मूर्ति मिले गए हे। और ये हरे चामुंडा, जैसे कि आप मन देख सकत हो, 8वीं शताब्दी के। और अभी मैं आ गया हूँ संगवारी हो तीसरा वाला रूम में, जैसे कि आप मन देख सकत हो। और सबसे पहले आप मन ला देखे बर मिलही शिवलिंग, प्राचीन के शिवलिंग, जैसे ये लिखा है, आप मन देख सकत हो। और आप मन यहाँ आके संगवारी हो पूरा डिटेल से जानकारी ले सकत हो और देख सकत हो वीडियो के माध्यम से। तो आज के ब्लॉग वीडियो संगवारी हो बस यही करथन। मोर वीडियो के माध्यम से आप मन ला थोड़ा से भी जानकारी मिलिस होही तो वीडियो ला एक लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दो। तो धन्यवाद संगवारी हो, बाय बाय, राधे राधे।